जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और संगवारी हो, ये 15 अक्टूबर के वीडियो हरे, तो आप मन देखो। का वैसे खोजथे? काना वाना सब स्कूल गे होही रे। सब लइका स्कूल गे हे। अब बेचारी के बर्थडे सुन्ना सुन्ना मना। निधि मन ला बुला। निधि भी स्कूल गे होही, सब कोई दिव्यांशी भी गे होही। दिनेश तो होही त, ये बला रहते नहीं। भाभी आ जइसे गाँव ले। सुबह आइसे बेचारी ह। अउ अभी बर्थडे मनाथन, गाँव जाही वो। हाँ दादी। हाँ, हमन तो बता रहतिस तब ना। दादी अपन साड़ी ला संभालत रहथे। तो उसने रहथे सही। मम्मी आथे। ले। चल। वो गाँव जात हे, वो नहीं आय। गाँव जात नहीं आय। हाँ, जल्दी जल्दी भगवान बेटा दे। नेहा कहाँ है वो? ये नहीं बोला, तो ये तो भाभी। भाभी। चिल्लात हो। ओ, आओ, चल दिसे। ते वो डर गाना गा। पता नहीं है। वो देखत ना तोला, भरत चाचा भी देखत, सब कोई देखत, सब कोई देखत YouTube में, ले बता। आई भरत देखत हे। हाँ, देखत हे। हाँ, ता बता, बोल, हैप्पी बर्थडे बोल। हैप्पी बर्थडे, ले कतका में धराथे। ए, दादी, आना पूरा पोपट कर। मैं तो दर्पण भी नहीं देखी हूँ। इतने निकले हो रहे। हाँ। ले चल बोल। चल बैठ, तू बैठ, बैठ। चल, ले ये तुमन ये करो नो, तो बैठ ना, बर्थडे हो। तो का हो? वाह। चलो, चलो। तू बैठ। अगरबत्ती नहीं जला है। ये दिया है। सब जन एक साथ करो नहीं, कहाँ चलो। टाइम हो जी का सस्ता में निपटा। तो रसली मम्मी आओ। कहाँ है वाला नान चिखा? हाँ, कोई नहीं पता नहीं सब। अरे वो नान नान मन ला बस धर के लाहूं त हाथ में, पहले के खट के। ले ना त पहली साल ये मनावत बहू ह त। अब वो जात तेकर सेती वरना बढ़िया मना रहते शाम कनी। हाँ, लइका वो नहीं है, हाँ। सब खुश रहा बेटा, दे जल्दी बाबू। ले दे। ये दो। दे वो मुंह में। ले, ये। तो संगवारी हो, ये 15 अक्टूबर के वीडियो हरे, सुबह के 11 बजे के। और ये मोर सबसे छोटे वाली चाची हरे, अभी मैं वीडियो डाले हूँ, मोर से कोई मिले बर आए। तो ये हरे डुग्गू के मम्मी। और संगवारी हो, और भाभी के बर्थडे ला ना ऐसी मतलब सुन्ना सुन्ना मनाए हन, काबर कि हमन ला नहीं पता रहिसे कि भाभी शाम को नहीं आए। भाभी और भाई ना मतलब भाभी के मायके गे हे, और भाई ह ना, भाई भी गे रहिस हे, फिर आ गिस हे रात को, और भाई के ट्रेन रहिस हे, तो भाई ह ड्यूटी भी चले गे और पहुंच भी गिस होही ड्यूटी में वहाँ पर। और भाभी ह नहीं आए, भाभी मायके में रुके हे, तो हमन ला पता चलिस हे कि भाभी नहीं आए, नाइट में रुकी ऐसे करके। तो ओकर वजह से हमन ह सुबह ही मतलब जाए से पहले 10-15 मिनट पहले हमन ह जल्दी से मना लेथन ऐसे करके मनाए हन। तो ऐसे सुन्ना सुन्ना मनाए हन। और देखत हो आप मन ह, अगर रहतीस ना, अगर शाम को आतीस ना, तो हमन अच्छे से मनाए रहतेन संगवारी हो। और भाभी ना कुछ काम से गए, तो आप मन बेटा दे, बेटा दे। तो संगवारी हो, भाभी है ना अपन मायके, ओकर चाचा खत्म हो गिस ना, तो तीज नहावन के लिए ओह गे हे। और आज अही, आज 16 अक्टूबर हे, तो आज छोड़े बर आ जाही कोई ह, तो आ जाही। और संगवारी हो, आप मन बहुत जना मतलब कमेंट करे रहो, विश करे हो बहुत जना कि हैप्पी बर्थडे भाभी, दीदी, सब कोई ऐसे कमेंट करे हो ना, तो सब ला मैं रिप्लाई करे हूँ। मैं thank you बोलत हूँ, सब जना मतलब कमेंट करे हो, विश करे हो मोर भाभी ला करके। और संगवारी हो, ये वीडियो ना मैं ना मतलब ऐसी मतलब मोमेंट के लिए मैं डालत हूँ, मतलब कि याद रही ऐसे करके। वैसे तो भाभी के पहला साल हरे हा कि ससुराल में मना हन, अगर वो सच्ची में रहतीस ना, हमन भी अपन बर्थडे ला अच्छा से मनाथन। और ये भाभी है ना, सुबह ही कल ऐसे भी, कल बुधवार रहिस ना, अपन बर्थडे के दिन ना सुबह 5 बजे अइसे ना ट्रेन से उतरिस हे, नाइट में बैठे रहिस हे मंगलवार को, और बुधवार को उतरिस हे ना। और ऐसे भी थोड़ा से मतलब आराम आराम करिस, ओकर बाद तो सुबह हो गे रहिस, फिर एती ओती जाना, मतलब काम वाम रहथे घर के, तो काम वाम करेन। ओकर बाद फिर ना मतलब रेडी वेडी होइस हे, फिर बर्थडे ल मनाए हन, ओकर बाद फिर ओमन ह मनाए हन और जस्ट चले भी गिस ओमन ह ना, टाइम हो गे रहिस हे, काबर बुलात रहिस, कॉल आत रहिस हवे कि सब मेहमान आ गे, तुमन नी आए हो ऐसे करके, तो ओमन गिस हे। तो आप मन देखो संगवारी हो, मन के बर्थडे, हमर मन के ना मम्मी, हैप्पी बर्थडे कहाथे। अभी नहीं पता। संगवारी हो, बर्थडे मना चुके हन, अलवा जलवा, है ना दादी, अलवा जलवा। बने मनाइस हे, हैप्पी बर्थडे सबके हाथ नहीं पता, नहीं संगवारी हो, वो भाभी ना अभी कुछ काम से आए, लेकिन त्योहार मन के जही, मतलब त्योहार मन के। त वही भाभी ह मइके जही। अभी खाना खाही कहत हे। हाँ, जही ना। जही ओमन ह, तो चलो खाना निकालो। चलो बाबू, वहीं पे ले जाते हैं सबको।